आज हूँ 7 साल पहला वांरे एक लड़को हो। हवे। गांव रा हेंगों ने ठा हो। गांव रा हेंग कहता कि वेद जी कने गया कोनी। और थे हेंग गांव रा बातों करता, इण लड़को वो खत्म होयो जणो के वेद जी कने गया होता तो लड़को बच जातो। वो आदमी तो भोळो है। अरे गांव रा मिनखों ने जिंदगी दे सके तो आपरे घरे लड़के वास्ते वो नी दौड़ियो वेला। हाँ। ओ वेद जी कने गयो, कोई कमी नी राखी। पर इणे वास्ते वेद जी उण दिन जीवता हा कोनी, गया परा। गांव रे मिनखों कह्यो, रे गुमना जी कई बात करो, बात हाची करूं। हाँ। वेद जी कने 1 मिनट कोनी, 5 बजे वो आदमी पग ठेड़तो ठेड़तो उठे पूगो। पैदल। और इण आदमी 1 मिनट ठहर परो। राम राम सा गुमना जी, राम राम। राम राम सा। बीजो सब ठीक हो? बीजो ठीक है साहब। हाँ, तबीयत पाणी रेडी है? रेडी है साहब, हमें थोड़ो हड़दी मौसम जी में आवे है, थोड़ी अजी तो कम है, ज्यादा है थोड़ो। हमें तो देखो 1-2 दिन हमें सर्दी पासी कम है नी? थोड़ी कम पड़ी है। करे सर्दी ज्यादा न करे कम न, एन हियाळे में तो हरदी पड़े तो ठीक रहे नी। सर्दियों के फसल हुए मिनखों रे। फसल वे न धान सून हेंग ठीक रहे हो। हाँ। तो आज कोई बातड़ी हुणावो? अरे सुणाओ, मैं तो हुणना रो तो आप कने आया हूँ मको। अरे थोरे बूढ़ियो रो तो आशीर्वाद सहीजे, थोरे बूढ़ियो री दया सहीजे। दया तो भगवान री है, थारे मारे सब री राम जी री है बना। तो एक कोई पहले री टाइम री कोई बात है। अरे। मिनख ने मिनख रो कदी गुण नी पोतरणो, कदी ईसो नी पोतरणो। आगलो अपणे कदी गुण करे नी, और उण गुण रो अगर अवगुण कर दो नी, वो है जको हेंगो खराब है। गुण नो अवगुण कदी नी करणो। तो पहले री टेम रे मो एक कोई गांव रे मो कोई वेद जी हा। अब तो देखो हॉस्पिटल आ गया। हाँ। पहला हर गांव रे मो कोई वेद जी बैठा रहता और बे नाड़ी देख और हर बीमारी रो, हाँ, इलाज कर देता। हाँ। और देखो बे दवाइयां ने स्टॉक को राखता नी। हाँ। कई कई दवाइयां एड़ी होती गुमना जी, हाँ, बे मरीज ने देख, हाँ, एन पहला कने होती जकी तत्काल रे मो दवाई देता। हाँ। पछे उणने कई बीमारी है और कऊँ दवा देणे बा बीमारी धीमी पड़ी, कटी, हाँ, और वा दवाई है जको उणने हिसाब ऊं बणावता और बणान पछे उण मरीज ने दवाई देता। तो वे जी गांव रे मो बहुत बड़ा मोनीजोड़ा मिनख हा। और गांव रे मो हरेक लोग उणने जको कदर करता, वे जी री इज्जत करता। और वे जी आप जणो आपरे हाथ हूँ जके रे इलाज कियो नी, हाँ, वो तो आप जणो जको रोतो आयो न हंसतो गयो। हाँ, गुण होतो न भाई दुनिया। गुण होतो। एन बड़ा मोनीजोड़ा मिनख हा। देखो, मिनख रो टाइम फोरो आवे नी, समय फोरो आवे जणो मिनख ने के नी आवे। वो कहीं ठा नी पड़े। हाँ। और के नी, ए तो टेम टेम री बातों है सा। तो एक समय री बात है, उण गांव रे मो कोई बूढ़ो आदमी रहतो। बूढ़ो आदमी रहतो जको उणने कहूँ औलाद ही कोनी। हाँ, हाँ। औलाद ही कोनी जको बुढ़ापे रे मो भगवान एक औलाद दीनी, एक बच्चो दियो। हाँ, हाँ। एक ही टाबर दियो। और भगवान सावे तो भाटे री फूल लगा दे। लगा दे। बुढ़ापे रे मो उणने एक बच्चो दियो और वो बच्चो कहूँ कोई सर्दी रो मौसम हो। हाँ। और कोई माछर घणा जको बच्चो अचानक कोई बीमार पड़ गयो। हाँ। वो बच्चो बीमार पड़ गयो और बच्चे रो जको पिता हो नी, हाँ, वो बहुत बड़ो जाणकार मिनख हो। हवे। यानी बे वेद जी हा जको तो बे दवाई हूँ इलाज करता। हवे। वो जको आदमी हो उणने मो एक खूबी हगड़ी। हाँ। वा कई कोई मिनख ने सांप है, एरू है वगैरह खा जातो नी, हाँ, तो मुंडो परो मोड़ उठो जको डंक सू लेतो। ओ, जहर निकाल देतो। इतो उण बूढ़े आदमी रे मो खूबी, हवे, बढ़िया अच्छी खूबी। और वही आदमी गांव रे मो बड़ो अच्छो मोनीजोड़ो। हवे। एन, और वो मिनख रो तो गुण करतो सा। हाँ। एन गांव रे मो मोनीजोड़ो मिनख हो, एन गांव रा मिनख हेंग वेजी री होबा करता। हवे। तो वो है जको उणो वेजी कदी बुरो कियो। हाँ। भाई वेजी बढ़िया ही होई। और कई कई मिनखों ने कोम पड़े जण ठा पड़े, हम गुमने जी हूँ कोम पड़े जण ठा पड़े, गुमने जी री आदत केड़ी है। हाँ। और नी कोम पड़े जड़े तो उण आदमी री कोई पारख पड़े कोनी। और पारख करो पड़े, ढकले आदमी रो कोम पड़े, उण आदमी ने बतलाओ, वो बतलायो बोले, अपनो कोम काढ़े, जणो है जो उण आदमी रो। अब कई कई आदमी है, नाम तो नी लेणो सहीजे। आप जणो दुश्मनों री कमी वे नी, हाँ, तो उधारा पैया देणा। जको वो अपने आप दुश्मन बण जावे। अब कई कई लोग कई है कि आप जाणो मोड़ी वेगी, कदी मोटरसाइकिल पीसर परी वे, उणने फोन परो करजो, हाँ। तो वो फोन नी उठावे। अगर 2 रुपया उधारा नी दियोड़ा वे और उधारो कोई सामान नी दियोड़ो वे, हाँ। तो आप जाणो कोई भी टाइम फोन कर दीजो, झट देतो नी वे फोन उठाई। हाँ। और थोड़ो है जको वारे वास्ते कुछ कर दीजो अन वारी नीति में फर्क पड़ गयो, हाँ। या कोई तकलीफ हुई, अगर वारे कोई लेट सेट वे गयो, हवे। तो वे फोन उठावणो बंद कर दे। हवे। एक बूढ़िया लोगों रो कोई कहतोणो है, हाँ। कि देन दुश्मन होणो। हाँ, हाँ। बस सही बूढ़िया। हाँ। हैंग तो एड़ा मिनख नी वे, हैंग नी है, पण कोई हजारों में एक आधी निकल जावे हो। हाँ। गांव वे उठे गली भी वे। 100 में 10% हो सके। अब यूं करते करते एक दिन कहूँ बूढ़े आदमी रो जको लड़को हो नी, हवे। वो लड़को जको बीमार पड़्यो, उण आदमी देख्यो, अरे बीजो तम लेन कठे जाओ? हाँ। कई जे तो घर रे में कोई उकाळी है, अजमेर री उकाळी है, कोई घर रे में कोई देसी दवा ही नी, वा दवा करी। ठीक है। तो ही उण लड़के रे फूंकारो नी पड़्यो। हाँ। फूंकारो नी पड़्यो जण उण आदमी देख्यो, अरे अपणे गांव रे में वेद जी रे। हाँ। आपे हालो उण वेद जी रे। हवे। और जण लड़के रे कोई न कोई दवाई गोली लागू हो, इण वेद जी कने जाओ नी, हाँ। तो दवाई लागू करी दे। हाँ, दे, अपन ठीक है, विश्वास। अपन विश्वास है। वे यो कन रवाना, वेद जी रे नेम केड़ो? हाँ। नेम जको सुबह 10 बजे आन वे आपरो वो क्लिनिक खोलता। हाँ, हाँ। और शाम रा 5 बजते ही शटर खोस लेता, नीसो कर लेता। हाँ। पछे जको 5 बजे रे बाद रे में वे भळे किने इलाज करता ही कोनी। करता कोनी। ठीक है। ज्यों ही है जको अड़ने तो वेद जी री टाइम हुई जावणे री। और अड़ने है जको वो बूढ़ो आदमी आपरे लड़के ने उसाए उसाए दौड़तो दौड़तो वेदराज कने पूगो। अब लड़के रे तो मुंडे रे में फेफिया उड़ी। लड़को 7-8 साल रो लड़को हो। हाँ। मुंडे रे में फेफिया उड़ी और उणने जको वो बराबर होश में ही हो कोनी। बूढ़ो आदमी, आजकल तो साधन घणा ही है। हाँ। मिनख आप जाणो कोई है जो घर में साधन वे तो ठीक है, नी तो सक्षम वे। किराए कोई साधन लेन आवे और लेन आने जो आप जाणो कठी जाणो वे तो जाता रहे। वो साधन वालो ही घर रे में बहुत बड़ो हुक होया करे। हाँ, सही। और मिनख, भले मिनख कह्यो है, कवि लोगे, हाँ, कह्यो है, हाँ, कि इण संसार रे में चार प्रकार रा तो नरक वे, हाँ, और चार प्रकारों स्वर्ग वे। हाँ, हाँ। बाकी मिनख खत्म वे, और पछे जको पासो आन कणी थोड़ी कह्यो है कि मैं स्वर्ग में गयो हूँ, मैं नरक में गयो हूँ। ना। हैं? कणी बात नहीं कि तुलसीदास जी महाराज कह्यो, हाँ। कि नहीं कोई देखियो आवतो, नहीं देखियो। नहीं देखियो मैं जात। जावतो। और तुलसीदास संसार री आ गोलमाल है बात। बात। तुलसी विधि वैकुंठ की जो कोई पूछे मोय। मोय। और सत्संगत ही वैकुंठ है और न दिसे कोय। कोय। तुलसीदास जी महाराज कह्यो, हाँ। अगर मने कोई पूछे कि वैकुंठ कठे, हाँ, हाँ। तो तुलसीदास जी महाराज कह्यो, मैं बताऊं का सत्संग है नी, जकी वैकुंठ है। हाँ, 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 इणने मोई है। आ अठे वैकुंठ है, बाकी कठी वैकुंठ है कोनी। हाँ भाई। बाकी कोनी जान वैकुंठ में जान पासो आन कह्यो कि मैं वैकुंठ में गयो? ना। कणी नी कह्यो। तो धरती रे माथे मिनख रे चार प्रकार रा तो स्वर्ग है और चार प्रकार रो ही नरक है। नरक। तो स्वर्ग कीकर है? कह्यो है कि बालक बोलण मई मंथन और याचक आवे द्वार। द्वार। चौथी पीठ पमंगरी न स्वर्ग निशानी चार। ए चार प्रकार री स्वर्ग री निशानी है। हवे। एक तो जिण घर रे मो नैने टाबर री किलकारी गूंजती वे। हवे। नैनो टाबर रोतो वे और दादे दादी रे खोळे में रमतो वे, माँ बाप रे खोळे में रमतो वे। हवे। एन तो है जको एक स्वर्ग रा एलोण है। एलोण है। बाकी वो कहे नी कि कोई रे कहीजे पांच पुत्र, कोई रे कहीजे एक, एक। और कोई है जगत में वांझियो जिणी मालिक राखे टेक। टेक। भाई मालिक ही टेक राखे। हवे। पर जिणे घरे एक बालक जन्म लेणो, बालक री किलकारी गूंजणी, हवे। आ एक स्वर्ग री निशानी है। निशानी है। बालक बोलण मई मंथन, हवे। जिणे घरे मो धीणो वे, और दिन उगते ही दही ठारे न पछे बिलोणे में नोपरो न पछे झेरणिया हूँ झुरणो हुरू करे। हवे। झरड़ झूं, झरड़ झूं, झरड़ झूं, नवे निंद बारे सिद्ध, नवे निंद बारे सिद्ध। तो आ ई एक स्वर्ग री निशानी है। निशानी। के बालक बोलण मई मंथन और यासक आवे द्वार। अरे। यासक कह्यो है, कोई मांगण आलो, साधु है, स्वामी है, कोई भिक्षुक भिखारी है, कोई अभ्यागत है, द्वार रे माथे आ जावे और उणने हाथ रो उतर देणे रो मौको मिल जावे। हाँ, हाँ। आ ई घुमरा जी एक बहुत बड़ी स्वर्ग री निशानी है। और चौथी पीठ पमंग री। पमंग कहो एक घोड़े ने। जिणरे घर रे में कोई साधन वे। आजकल तो साइकिल, मोटरसाइकिल, कार, अब नाम इता आवे कोनी, अणु कई है जो साधन वे गया। पहला री टाइम रे में होतो घोड़ो। हाँ, के ऊंट, के जो बळदगाड़ी होती। चौथी पीठ पमंग री, स्वर्ग निशानी चार, जिणरे घर रे में सड़ने साधन हो जावे, ते काम पड़ते ही मिल जावे, तो वही है जो स्वर्ग जैड़ो घर है। आ स्वर्ग री एक निशानी है। चार ही नरक री निशानी है। हाँ। के लूको धोन माथे ऋण, हाँ। और घरे बड़का बोली नार, नार। और पगों पाळो हालणो, नरक निशानी चार। चार। देखो, के लूको धोन, घरे में धीणो नी वे, बिल्कुल धीणो वे ही नी। जिंदगी भर मरसो रोटी खाणा पड़े। घरे में धीणो नी वे। एन जद बे जद ही है जको लूकी रोटी खान माथे पाणी पीन जीभ रे ओंटे हूँ ढाळ दे। लूको धोन न माथे ऋण। मिनख रे कमाई तो वे कम और खर्च कर ले हला। या पछे घर रे में कोई दुख हूँ, पीड़ हूँ, मिनख रे हजारों प्रकार री तकलीफ आ जावे। कोई भी तकलीफ रे वजह अगर वो कर्जो माथे हो जावे, हाँ। तो वो कर्जो आप जाणो मिनख तो रात रा ही होवे, हाँ, पण ब्याज रात रा ही नी होवे। नी होवे। सही बात। और घरे में मजूरी तो वे कम अन कर्जो वे घणो, तो पछे उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। नी आवे। और उण मिनख रे इण धरती रे माथे रहते हुए भी नरक रे समान है जीवन। कहो है कि लूको धोन माथे ऋण, घरे बड़का बोली नार। नार। अब घर में एक तो धीणो नी वे, हाँ। एक माथे कर्जो आ जावे, और एक घर रे मां लुगाई वे जको आप जाणो बड़का बोली, हाँ, कदी मीठी बात करने में नी हमजे। हाँ, बाप रे, हाँ। जड़ी तड़ी ऊनी ठाडी रोटी लेन थाली में बैठे हमें जीमो। हाँ। एन जड़े मोंग ताळो आ जावे। उणने पोंतरा न हाथा जोड़ी कर, थोरो नोरो कर, गला अला कर उणने मेले। अर जड़े आवे आ घराली स्त्री, एन धमकियां देणी हुरू करे। लटियां तोड़ दी। हाँ। एन के थे ओ काम कियो कोनी, थे ओ काम कियो कोनी, थे ओ काम कियो कोनी। अरे। और मिनख रे लुगाई री परख करो बे। गरीबी री मो। हाँ। है? साधु शब्दां परखिए और बिखो पड़िया घर नार। नार। सूरा जद ही परखिए, रण बाजे तलवार। हाँ। तो घर री स्त्री री परख ही जणो वे आदमी री गरीबी री पर। और पगों पाळो बेवणो। अरे। ए है नरकों रा व्यवहार। व्यवहार। ए नरकों री निशानियों है चार। हाँ। कठे जाणो वे तो पग ठेरतो ठेरतो जाणो पड़े, बड़े कोई साधन ही नी। हाँ। और पैदल। पैरने पगरिया जका लागता वे, और मिनख रे तो बहुत ही दोरो है। दोरो, दोरो। वो कहे नी कि काठी बांधे पागड़ी और घुरड़न काटे नख। नख। काठी बांधे पागड़ी, घुरड़न काटे नख। नख। और करड़ी पैरे मोजड़ी, पसे अणमोंगिया ए दुख। दुख। ए मिनख रे अणमोंगोड़ा दुख है। हवे। काठो साफो परो बांधे तो माथो दुखणो आ जावे। हवे। ए नख घरड़न काटे तो पसे हाग ही जीमणो हाथ कोनी। हाँ। और काठी मोजड़ी पैरी वे न पसे पाळो बेणो वे, हवे। तो बा मोजड़ी है जको पगों ने खा जावे। हवे। मिनख रे ए जको आप जाणो पाळो बेवणो वे नी, हवे। ए है जको नरक री निशानी। निशानी है। तो ए चार स्वर्ग री, चार ही नरक री निशानी। अरे। वो आदमी आपरे लड़के ने ले, हाँ। ज्यों त्यों कर दौड़तो दौड़तो उठे पुगो, अड़ने है जको शटर नीसो नोक दियो है। शटर नीसो नोक्यो अन बाबे कह्यो, रे बेटी रा बापो, वेद जी, थोड़की जेज करो कनी। और मारे लड़के ने जको इलाज करो, कोई गोली मादलियो हुई लगाओ, हाँ। एन वो ठीक हो जावे, पछे थे भले ही जाजो। हाँ। और वेद जी कोई बात हुणी नी। हाँ, हाँ। वेद जी बात हुणी नी, वेद जी है जको वो लोक परो दीन रवाने होण ढूका न ओ लड़के ने होणा परो आडो फरियो कि मारे कने कोई साधन हो कोनी। अरे। मैं वो तो बेगो हो, हाँ। पण मारे मोड़ो हो गयो। हाँ, पैदल आयो। पैदल आयो। थोरे कने आयो जड़े मोड़ो हो गयो। डॉक्टर साहब, वेद जी, थे मारे लड़के ने बसाओ। हाँ। और कई भी कर लड़के ने इलाज करो। अरे। वेद जी कहे, सा, मारे तो मोड़ो। हाँ, अन मारे तो 5 बजे रो टाइम है, तो मैं 5:30 ही बजाऊं। हाँ, सही बात। मारे टाइम होगी। अब मैं थे कई बात करो, मैं पासो मारो क्लिनिक खोलूं। अरे। कहो डॉक्टर साहब, मैं किने कने जावां? हाँ। थे ही तो मारे गांव रे मो हो। हाँ। थारे भरोसे मूं अठे आयो हूँ। और नीठा पग ठरड़तो, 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 ए लिखत रा लिवड़ो थारे कने आयो। हवे। अब ए जको थे मारे बेटे रो इलाज नी करो, तो मूं कटे जाऊं, मने जको कटे मेल दो। हाँ, सही। और थे अगर इलाज नी कियो, तो पछे मने तो कटे कुआ बावड़ी करनी पड़ी। हाँ, कोई मने दिए कोनी दे। और तो ही है जको वे वेजी नी रुकिया, उण सेलो आकर कह्यो तो ही। हवे। जणो वेजी ने कह्यो, वेजी, अब एड़ो ही थोरे मोड़ो वे, हाँ। तो थे यूं करो, मारे बच्चे ने कोई गोली मादलियो एक करूं थे दोरो, हाँ। और पछे जो काले जोंस कारण पूरो इलाज कर दीजो। वेजी कह्यो के थने कह दियो नी, मैं तो मारो है जको क्लिनिक खोलूं कोनी। हाँ, मारो टाइम खत्म। शटर ही ऊंसो करूं कोनी। हवे। एन वो आदमी है जको आंखों में पानी पड़े। हाँ। एन दरा दरा जुर जुर रोवे। हवे। रोतो रोतो लड़के ने खोड़े में लिवड़ो बैठो। हाँ। एन वो रोवे, अड़नू है जको वेजी तो आपरे होया रवाने। हवे। और मार्ग रे में कोई खेलता। हाँ, हाँ। कोई खेलता जको बोरे हाथे खेलन ढूक गया। डॉक्टर साहब? हाँ, डॉक्टर साहब है, वेजी। हाँ, हाँ, ठीक। वेजी आपरे रमण ढूक गया, ड्यूटी तो पूरी बजाई। हाँ। पर वे मिनख रे जको अब की नी हमज्या। हाँ। मिनख रो दुख नी हमज्या हो। हाँ, बात ने नी ओळखी। बात ने को ओळखी। बे आपरे खेलन ढूक गया, ओ है जको कहीं जी बैठो रियो। जावे कठे? हवे। आधो घंटो उठ जे जड़े के लड़को खत्म हो गयो है। लड़के रा प्राण छूट गया। अब वो लड़को खत्म होयो, उण आदमी देख्यो रे राम राम जी, अगर वेजी एक आधी गोली परी दे, तो कदी वो कहे, तो मारे लड़के रे रात भर देखो, अब ये जो हैंग डॉक्टर हो तो बात नी करो। हाँ। कई कई डॉक्टर, मारे में कालजे में ऐसी बात है, मैं नी कह सकूं। हाँ। मैं जोधपुर हॉस्पिटल गया। हवे। जोधपुर हॉस्पिटल गया जो कोई मिलण आला एक दो जणा उठे आया। हाँ, हाँ। अड़ने तो डॉक्टर मो आवण नी टाइम होई, अड़ने मिलण आला बे आया। अरे। डॉक्टर दायणे आन पूछ्यो, ए हाथे कुण, अण मरीज रे भेळो कुण है? हाँ। तो मूं कने जो मैं कह्यो, मूं ही छूं। अरे। तो ए क्यों आया? हाँ। तो कहीं, यूं तो कहीजे कोनी के तो मने ध्यान कोनी, हूँ ओळखूं कोनी, आ थोड़ी कहीजे। ना, नहीं। भाई, ये मिलण आला है। हाँ। तो हुआ थे तो मिल लो। भाई सियाणे मार कने आया। ए, ये तो इज कह्यो, बा लेडीज ही, के थे तो मिल लो। यूं कन आगले मरीज कने की, मैं देखियो भाई, यूं कह्यो तो बोने कह्यो थे तो बाहर जाओ परा। उठे खड़ो रियो, खड़ो रियो, बा पूरा देख, बाहर निकलण ढूकी, मैं आडो फरन कह्यो, बाहर मत जाओ, देखो कनी। ना, ना, के थे मिल लो। यूं करन बा। कितो उने एम हो। घणो। कितो उने घमंड हो। घणो, घणो। हम भगवान नु कई प्रार्थना करो, ईश्वर जो करणी जकी करी, होय। पर उणु है जको भलो काम नी होयो। हाँ, बेटो तो जस लई जो। मारे काकू उठे हा, भर्ती हा। हाँ। वे तो कवटा दूसरे दिन आपरो अंतिम सांस लेनी, वे तो गया परा। होय। मान लो अपनी बात रहनी नी, पर उण अपने हाथे केड़ो व्यवहार कियो। इतो मन रे मो लागो, पर गुमना जी विचार यूं देखो, अपनी बात अपनो हो खुद। हाँ, सही बात। है? रहना नी आ जणो गया, बाकी कई करो। सही, सही बात। पर ऐसा मतलब कई कई एड़ी मन रे मो आवे, पण मैं नी कह सकूं, पर हैंग डॉक्टर एड़ा नी वे। हाँ, हैंग एड़ो हो तो संसार को हाले। हाँ। बे वेजी है जको आप जणो आपरे आराम खेले। हवे। एन वो बूढ़ो आदमी आपरे लड़के ने ऊंसायो, ऊंसायो आपरे घरे। हवे। घरे जायो, गयो जड़ तक वो है जको रोवे तो हो, हाँ। पर उण मन कोनी ठा को पण दियो नी को लड़को खत्म होयो नो रो रियो। हाँ। बोलो, बोलो, घरे जा, पसे है जको उणे बा मुंह, हाँ, उबड़ा के जो निकली बारे, हाँ, एन रोवण लागो। तरा तरा बेटे रे माँ और बाप दोनों रोवे। हवे। अड़ोसी पड़ोसी आया और अड़ोसी पड़ोसी आया, आपरा ने उणे जको बोने बोला राख्या। हाँ। और बोला राखन कह्यो, भाई, लड़के रो मैं अंतिम संस्कार कर दो, हम रात उगी पण, जको होयो तो मोड़ो होयो तो होयो, थे तो करना। हाँ, रात रात निकले कोनी, बैठो को रहीजे बावड़ो। रात रा बैठो को रहीजे नी। मैंने कहा जको अड़ोसी पड़ोसी भेळा होन गया और पासा आवन कई बातों करे के वेजी कने गया हो तो ठीक हो जातो। हाँ। वेजी कने गया होतो तो ठीक हो जातो। वो आदमी बैठो बैठो विचार करे कि हूँ वेजी कने नी गयो तो हूँ गयो ही दूरो। हाँ। हूँ गयो ही तो वेजी कने हो। हाँ, लेन गया। पर गांव हैंग हो बा मन में जाणे, कह्यो कि नी कोनी। गांव हैंग हो बा भले करो। हाँ। बे वेजी नी है। वे कोई स्वार्थी मिनख है। हाँ। कोई है जको आपरो कोई जन्म रो बदलो है जको मारे हूँ पूरो लियो है। कर लियो। वो मिनख थोड़ी है। ना। मिनख होतो तो एड़ो व्यवहार क्यों करतो? अबे। अरे 1 मिनट तो कोई मिनख रे वास्ते, अगर वो रवन वे उनी गाड़ी पंचर परी वे, वो रवन वे उनो पेट दुखणो आ जावे, तो वो गोली को ले नी, उने नेम को टूटे नी। अरे कोई मिनख मरतो वे तो उने वास्ते कदी कूड़ ही बोलणो पड़े। और कई कई मिनख वे, मैं तो कदी झूठ बोलो कोनी, हास बोलो। पर देखो, कदी एड़ो समय आवे कि मिनख रो प्राण बचतो वे, कि जीवन उबरतो वे, तो उण जगह एक बार कूड़ ही बोलणो पड़े। हैं? बोलणो पड़े। बिल्कुल बोलणो पड़े। अब मिनख कई कई बैठा, आप जणो एक दिन, दो दिन, 7 दिन यार घरे आपरे जको सोटो वोटो नखायो। मिनख तो आप आपरे घरे गया। और मिनख सदा ही यूं बात करता कि उठे गया वो तो जी जातो। हवे। जणो उण आदमी ने एक बात ये लागी कि बिल्कुल ए मिनख बात सत्य करे, पर मिनखों ने वा चीज ठा कोनी कि मैं गयो ने वो रुक्यो कोनी। हाँ, वो ध्यान। आ बात पतो है कोनी। हवे। बाकी हकीकत में उठे गयो तो इलाज कियो तो म्हारा लड़के के नी होतो। हाँ। बुढ़ापे में भगवान एक नैनो नेत्रो दियो। हाँ, वो ही भगवान, वो ही है जको भगवान ले लियो। उण मन में आपरे जीव ने हमजायो कि ओ म्हारो हो। बस। अगर म्हारो होतो तो जातो कोनी। हाँ, सही बात। पर हकीकत उण डॉक्टर है नी, बा वजह हैंग डॉक्टर ले ली। उणरो है जको भार हो नी, हाँ, वो हैंग डॉक्टर लियो। डॉक्टर ले लियो। अब यूं करन बे तो है जको 12 महीना, 2 साल, 3 साल होया, 4 साल होया, हाँ। बे जको बिना टाबर जीणो हीख गया। मिनख ने माडी हीखणो पड़े, जोर किण मत करे। बे जको ईश्वर रो नाम लेवे और गांव रे मों कठी कोई मिनख रे काम पड़ जावे, कि नहीं है जको बिच्छू खा जावे, डंक मार दे, कोई हांप डस जावे, एरू जोंजरो हो जावे, हाँ। तो वो आदमी आधी रात री उठन जावे, हाँ, अन किणी मिनख ने मना को करे। अरे। और उण मिनख ने ठा है, हाँ। आज मैं नी जाऊं, उण व्यक्ति ने ठा हो, मैं नी जाऊं तो धगलर बात कीकर रही। हाँ, बराबर। मिनख जी कीकर। हाँ, जी वो। जद देखो, मैं हूँ, हाँ। और म्हारे कने वो हुनर है, और मैं हूँ, जद तक तो मैं हूँ जाई जद जाऊं, हाँ। और पछे ईश्वर करी जो होई। होई, अपने कोई हाथ री बात है कोनी। अरे। अब यूं परो करन वो तो आपरे घरे गयो। हवे। वो आपरे घरे गयो परो, अड़ने जको वो डॉक्टर साहब रे एक ही लड़को। डॉक्टर साहब रे एक ही लड़को, लड़को है जको आप जाणो, उणी उम्र है जको 7-8 साल। 7-8 साल उम्र, लड़को कोई बगीचे में खेलतो। हाँ। और बगीचे में लड़को खेलतो, खेलतो, खेलतो कठी फूल तोड़तो। हवे। एन उण टाइम रे में कोई हांप हो, हाँ, हाँ। जको वो बेवतो, बेवतो है, जको लड़के ने खाय गयो। वो हांप लड़के ने खा गयो। अरे। वो लड़के ने सांप खादो अन लड़को है जको एक दो बार तो जोर हूं आवाज लगाई और पछे लड़को बेहोश हो गयो। लड़के रे मुंडे में फेफी आई री, शरीर पूरो लीलो पड़ गयो। हवे। एन लड़को तो है जको एकदम धड़ाक दे जमीं माथे पड़्यो। हवे। एन वो पड़तो ही है जको वो तो बेहोश हो गयो। हाँ, हाँ। उणे तो हाई, आप जणो कुपाड़ी में सड़्यो। जहर फिर गयो कुपाड़ी में। आगती पागती कोई लड़का बे दौड़ता दौड़ता गया डॉक्टर साहब ने कह्यो, डॉक्टर साहब, वो लड़को पड़्यो ने उणे जको सांप खा गयो। हवे। अने उठूं बे वा वेदजी ने वेदजी री पत्नी दौड़ता दौड़ता गया, लड़के ने उठायो, लेन गया, पाणी पावे तो पाणी पिए नी, दांत है जको भेळा हो गया, मुंडो भेळो हो गयो, हवे। कोरी मुंडे रे मुंह झाग आवे। हाँ, हाँ। एन शरीर पूरो लीलो पड़ गयो। हवे। और अण विचार देख्यो रे लड़के रो मैं इलाज कऊं करूं? हाँ, हाँ। डॉक्टर साहब कने घणा ही आज जको दवाई ही। हवे। गया जको दवाई लाई, कई दवाइयां दीनी, पण लड़के रे बड़े लगा री फर्क पड़्यो नी। कोई फर्क पड़्यो नी लड़के रे। हवे। लड़के रे कोई फर्क नी पड़्यो, डॉक्टर साहब लास्ट में हार गया। हाँ। और कई बूढ़ा मिनख हा उठे थोरे जेड़ा। हवे। बोने कह्यो रे हमें कांई करो। हाँ। जेड़े थोरे जेड़ा मिनख बोलिया रे गांव रे मों एक कोई है जको बाबो रेवे। बेदराज। गांव बारे रेवे। हवे। और बे जको अच्छा झाड़ागर है। हाँ, हाँ। केड़ो ही हाप खादोड़ो वे तो उणे माथे मुंडो परो देन पूरो पूरो है जको वो जहर सूस खोस ले। एन उण जटे जको हाथ में ले लियो केस, हाँ। समझ लो, उणे समझ लो, वो भगवान हो। हाँ, जाण नी दे, मरण। उणे जको कईं नी वे। अरे। तो डॉक्टर साहब कहे उणे बुलाओ। अब डॉक्टर साहब ने इण बात रो ठा ई कोनी। हाँ, हाँ। कि म्हारे वजह हूं जको लड़को खत्म हुयो। हाँ, वो ठा नी। कोई पतो नी डॉक्टर ने, उण तो कणी बात गुमने जी ने नी करी। हाँ। कोई अड़ोसी पड़ोसी ने बात नी करी कि म्हारे में एड़ी बीती। हवे। कटे बैठा रहता मिनख, डॉक्टर साहब आवता, बे वेद जी आवता, हाँ। एन मिनख बिसावणा करता, अन होबा करता, वो है जको बोलो बोलो उठ जातो। हवे। क्योंकि बा बात ये को लागती नी। हाँ। पर गांव हैंग तो उण डॉक्टर री होबा करे, उण वेद री होबा करे, वो एक कह दे को वेद सही नी है। तो गांव कद माने? तो गांव माने के नी माने, क्यों करनी नाम लेणो? अपनी तो बात री कोनी, किणी बदनाम करने री कोशिश करनी कोनी। सही बात। जिण दियो वो लेन गयो। हाँ। अब ए जको कह्यो, फलोने बाबे रे जाओ, जको हाथों हाथ जहर सूए, हाथों हाथ ठीक हो जावे। हाँ, लेन आओ। अब रात रा 10 बजोड़ा, कह्यो मैं जको म्हारो है, जको लड़के ने कोई जीवतो कर दे नी, उणे 10,000 रुपया इनाम। हाँ, हाँ। 10,000 रुपया बहुत बड़ी रकम होती उण टाइम रे में। जदे घणी मोटी। है कोई पहला री टाइम री बात। हाँ। अब डॉक्टर साहब तो 10,000 री घोषणा कर दी, 10,000 रुपया बड़ा वे। हवे। मोटा। और कोई आदमी, आप जाणो देखो, अबकी रे मां तो हरेक रे काम आणो सीजे। हवे। और कोई आदमी उठूं दौड़्यो। आ जको माह पोह रो महीनो। अरे। एन आप जाणो, और रात रा ही पड़े। हाँ। वो दौड़तो दौड़तो सीधो उण बूढ़े आदमी रे घरे गयो। हवे। घरे जान बारू दरवाजो खट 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 दरवाजो बजायो। हाँ। और हेलो कियो, घरे हो? वो बूढ़ो आदमी, तो बूढ़ा पति पत्नी उणी औलाद जाणे ऊं बे अकी ज्यादा बूढ़ा हो गया। तो वो बूढ़ा हला हो गया। परा गोडा सफा थक गया। थाक गया, भाग गया। वे उठिया उठूं, वो दरवाजो खोलियो अन कोई थोरे जेड़ो बूढ़ो आदमी आयो। अरे। आन कह्यो, बाबा, थाने एक काम करनो है। कांई करनो? वो अपणे वेजी है नी, हाँ, हाँ। वे गांव रा किता भला मिनख है। हवे। के होकार दियो के हाँ, बात तो सही है। हाँ। वेजी रे लड़के ने हाप खाधो। हाँ। और थाने हालणो है, हाँ। एन उणे जको वो जहर है जको थाने सूसणो पड़ी। अरे। आज अगर थे नी हालिया नी, तो वो बचे कोनी। वो लड़को बचे कोनी। जितना उपाय, जितना इलाज करना वे सब कर लिया। हाँ। और हैंग इलाज कर थाक न मैं बोने बात करी, बोने बुलाओ जको ठीक हो जाई। हवे। बाबे कह्यो, तो म्हारी बात के वास्ते करी बोने? हाँ। अरे तो थे ही तो कर सको ठीक। हाँ, बीजो तो होवे कोनी। बीजो कणो वो ठीक वे कोनी, अगर होयो हो तो डॉक्टर साहब कर लेता। जणो कह्यो, बात ही हासी है, डॉक्टर साहब रे हाथ रे मोय, डॉक्टर साहब सावे उणे मार सके, सावे उणे, थे हालो जणो तो उणरा प्राण बसे, हाँ। और थे नी हालो तो उणरा प्राण बसे कोनी। हवे। उण बूढ़े आदमी ऊबे ऊबे विचार कियो कि म्हारो बेटो उणी वजह हूँ गयो। हवे। म्हारो बेटो उणी वजह हूँ गयो। अगर मने वो दवाई गोली दे दियो होतो, तो म्हारो बेटो जात नी। हाँ, बच जातो। तो ही वो है जो आप जणो गुमने जी ने कोई बात नी करे। हाँ। विचार करे। हाँ। और सीधो कह्यो, गुमना जी, थे तो जाओ परा, हवे। और मैं हूँ, हमें हाली। हाँ, हाँ। अरे गुमने जी कह्यो, रे बेटी रे बापो, वेजी रे लड़के ने हाप खा गयो। हाँ। और थोरे कने आए जको हाथ री बात है, हाँ। और थे हाले उण लड़को ठीक वे। हाँ। अरे बाबा, के नहीं भलो होतो वे, तो थे क्यों नी हालो? थाने हालनो पड़ी। हवे। बाबे ने बा बात याद आई, हवे। कि भले लड़को काले मरतो आज मरे, हवे। पर मैं हालूं। हाँ, हाँ। इयो कारण वेजी पाछा जान खाट माथे होई गया। वेजी रे घराली स्त्री, हाँ। और वेजी ने कहे, वेजी थे जाओ क्यों कोनी? हाँ। एन बारे जको बे खोटी वे थाने हेलो करे थे जाओ। हाँ। जाणो पड़ी थाने। हवे। वेजी के जाऊं कीकर, ओई वेद है। एक दिन इणे कारणे म्हारो लड़को है जको खत्म होयो। मतलब, लड़को वो खत्म होयो होगा। अगर इणे दवाई गोली दी होती, मैं घणा ही हाथ जोड़िया, मैं पल्ला पातरिया, मैं थोरा नोरो कियो, हवे। निवेदन कियो, पण म्हारी एक बात नी मानी। हाँ, मानी। मैं उणे आप ही कह्यो कि मने दवाई गोली हमें दे दो, अन काले भले इलाज कर दीजो। हवे। अगर मने दवाई गोली दी होती तो म्हारे लड़के रे बाल ही बांको नी होतो। हवे। इण नी दी नी, जणो म्हारे लड़को गयो। अब हूँ को जाऊँ नी, उण लड़को भले ही जावे। हाँ, हाँ। अपणे काऊं करनो। हवे। वा भैया बार बार बात करी। हवे। तो ये जो उण ना दियो कि भले हरगिज मैं जाऊं कोनी, चाहे कुछ भी हो जाए। जणो उण कह्यो, देखो, जन्मना मरना किणी हाथ री बात कोनी। हवे। अपणे लड़के ने अगर मौत बा उण टाइम लिखी तो किणी हाथ री बात ही कोनी बसावणे। और थे जाओ परा, हाँ। थाने क्यों पक्को विश्वास है कि थे जाओ जणो वो जी जाई? हाँ, वो के थाने भरोसो है। थाने पक्को विश्वास है, हाँ। कि थे जाओ और उणे जहर खोसो जणो वो जी? हाँ। अरे वो थे गयो पूठी जा सके, हाँ, और थे नी जाओ तो वो जी सके। हाँ। तो थे थोरे माथे क्यों लो? हाँ, हाँ, थे जावो। हाँ। अगर थाने होभाग मिलनो होयो तो वो लड़को जरूर जी। हाँ। और थाने होभाग नी मिलनो होयो, हाँ। तो वो थे नी जाओ तो ही जातो रही। हाँ, वो तो सही है। पर थे जाओ, थे आड़नो मत करो। आड़नो मत करो। अपणे हाथे जो हुई, बा ईश्वर जाणे ने वो जाणे, हाँ, हाँ। करणियो जाणे। हवे। पर थे मत करो किणे हाथे थे। देखो, बूढ़ा मिनख बारे हेलो करने आया। हवे। थे वांने भेळा जाओ। हाँ, हाँ। बा वेद री पत्नी ही नी, हवे। बहुत बड़ी होशियार स्त्री ही। बड़ी हमजणी। बड़ी हमजणी बात करी उण। हवे। और आपरे पति ने बीर कर दिया, रवाने कर दिया। अरे। जणो गुमने जी बेतो बेतो बात करी। हाँ। कि थे ना क्यों दियो, कारण को? हाँ, हाँ। थे कहूँ कारण ना दियो? वे पूछ्यो। कह्यो कारण कईं कोनी। तो थोरे कोई वेजी री दुश्मनी, वेजी इता गांव रे में भला मिनख, हाँ, और थे वेजी रे ना दियो। ना दे दियो। पर गुमने जी देखियो, और हमें अपन कईं घणो कईं नी कहणो। हवे। नी पछे बात करनी तो यो अपनी बात राख दी, अपणे मिनखों में जान बात करन को करनो। हाँ, हाँ, ठीक। ए गया उठे बे जो हेठ खोळे में लिवड़ा लड़के ने बैठा। हाँ, हाँ। और जा परान बूढ़े आदमी, उण लड़के रे पग रे वो हाप खादो ने, हाँ, हाँ। उण जगह वो पग ले परो, मुंडो परो मांड, वो जको जहर हैंग सूस लियो। हवे। जहर परो सूसन उठे बैठा हुआ लड़को है जको भाई धोई आई। हवे। लड़के ना फोरी, हाँ। लड़को है जको बैठो हो गयो। हाँ, हाँ। वो वेदजी आलो लड़को बैठो होयो ने बैठो होते ही है जको पिताजी ने, माताजी ने, आप जणो खुशी रा आंसू दौड़ गया। हाँ भाई। इन लड़के ने गले लगायो। हाँ। और वो बूढ़ो आदमी, और इतो है जको लड़के ने बैठो करतो थको, हाँ। ए चुपचाप दौड़ घरे आन माथो धो गया। हाँ। और वेदजी री पत्नी, हाँ। और उण पूछ्यो आपरे पति देव ने, हवे। पति देव, थारे जाणे हूँ कईं ठीक होयो? हाँ, के म्हारे जाणे हूँ तो ठीक होयो कि नी होयो, हाँ। मैं उणरो जहर जरूर खोस लियो, हाँ। एक रूं तो वो लड़को बैठो हो गयो। जणो वेदजी री पत्नी कह्यो कि भगवान रे होबा को आपणे दिरावणो। हाँ। जणो है जको थारे जाणे हूँ वो ठीक हो गयो। हाँ, हावळो होयो। चलो कोई बात नहीं। जड़े एन बे वेदजी कह्यो रे बे ठीक करणिया कठे गया? बोने है जको 10,000 रुपया म्हारे इनाम केवड़ो जको इनाम देणो। हवे। गुमने जी देख्यो अठी भाई अठी अठी जोयो ने वो तो आदमी उठे फिर गया। अरे। वेदजी कहे रे वो आदमी हो कुण? हाँ। मैं तो बराबर बने ओळखूं ही कोनी। हाँ। जड़े गुमनो जी बोलिया कि ओळखूं तो मूं ही हैंग हूँ। ओळखूं तो हैंग ही हूँ, पर अठे दीहे कोनी, बे गया कठने। हाँ। ढूंढो। अड़ने जोया, अड़ने जोया, अड़ने जोया, पण वो बूढ़ो आदमी उठे हो कोनी। हवे। एन गुमनो जी पगे पगे लारे बत्ती पग जोया के पग घरों में जावे। हाँ, हाँ। और सीधा लारे गया। हाँ। लारे जान भळे दरवाजो बजायो। हाँ। के वो आदमी, बूढ़ो आदमी उठ बाहर आयो, गुमने जी ने देख्या ने पूछ्यो, क्यों आया? कह रे, थारे वास्ते 10,000 इनाम हो। हाँ। अर थे इनाम लियो कोनी हजू यार। हाँ, डॉक्टर साहब कहे, म्हारे देणा 10,000 रुपया। 10,000 रुपया देणा वेद जी कहता। हाँ। जणो उण बूढ़े आदमी कह्यो कि म्हारे रुपयो को सहीजे। हाँ। कह तो म्हारे रुपया जो कोई ठिकाणे लगा दे। हवे। मैं रुपया रो बेटो कोनी, नी म्हारे रुपया सहीजे। हवे। गुमने जी कहे, आ बात क्यों करो? रुपया 10,000 किने के? हाँ। है? अरे दो पीढ़ी खावे तिको खूटे नी। हाँ, हाँ। जणो उण कह्यो, गुमना जी, थने इण बात रो पतो ही कोनी। हाँ, हाँ। अरे दो पीढ़ी कोनी राखी कोनी डॉक्टर म्हारे। हाँ, राखी कोनी म्हारे। डॉक्टर म्हारे दो पीढ़ी राखी कोनी, हमें बहुत धन दे, मूं धन देऊं किने? हाँ। किने वास्ते भेळो करूं धन? हाँ, म्हारे तो कोई हाकरो गौशाला होवे, उठे ले जान गायों ने दे दो। सारो दे दो। हाँ, सही बात। के डॉक्टर कीकर नी राखी? गुमने जी पूछ्यो, डॉक्टर थारी बात कीकर नी राखी? हाँ। के मैं थाने कई बात करूं। म्हारे जको लड़को बीमार पड़्यो, धके खत्म होयो, थूं असो नो है? हाँ। के असो नो तो कोनी। हाँ। तो वो लड़को है जको डॉक्टर वजह मारो गयो। हाँ, हाँ, वो गयो मारो। कई बात करो? के बात हाची करूं। अरे थे डॉक्टर साहब कने गया ही नी। हाँ। अरे गुमना जी, मैं थाने बात नी करी। हाँ। बाकी मैं डॉक्टर साहब कने गयो। और गयो, म्हारे वास्ते 1 मिनट डॉक्टर कने ही कोनी। पण वेद कने म्हारे वास्ते 1 मिनट ही हो कोनी। मैं घणी कोशिश करी, मैं घणा ही हाथ जोड़िया, घणा ही थोरा नोरा किया, पग झालिया, और लड़के ने मैं खोळे में लेवड़ो उबो रियो, पण डॉक्टर 1 मिनट नी ठहरिया और बे उठूं रवाने हो गया बुआ। बे म्हारे वास्ते ठहरिया ही नी। और नी ठहरिया जरा उठे बैठो रियो, बे तो कठे ही है जको आपरे गेम खेलता, रमता, हाँ। एन म्हारो लड़को उठे खत्म होयो, मैं ऊंसान घर लेन आयो। हाँ। गुमने जी रे एकदम शरीर में तो पसीनो छूट गयो। हाँ। कह रे बेटे रे बापो, थे कदी बात ही नी करी। हाँ, थे कदी बात नी करी, ओळबो शाबाशी देता उण आदमी ने। हाँ, सही बात। कहे और मैं कणी बात करन कहूँ करूँ। और थे कहूँ ओळबो शाबाशी देता उणने। हाँ। और म्हारी बात तो बा रहणी नी, बा री कोनी। हाँ। और थाने कहणे हूँ कहूँ होतो। हाँ, हाँ। कह रे मैं तो सदैव उण डॉक्टर रा, उण वेजी रा गुण गाया। हाँ। सदैव उणी होबा करी, उणने जको सदैव बिसावणा किया। हवे। सदैव उणो गुण गायो अन थारे हाथे एड़ो कियो जणो मैं उण, क्यों नहीं? म्हारे हाथे उण कर लियो, पर मैं नी चाहूँ कि म्हारे हाथे उण कियो अन म्हारा कोई चाहण आला, म्हारे गांव वाला उणने हाथे कोई बुरो करे। मैं कणी बुरो करणो नी चाहूँ। हवे। गुमने जी के थे तो मो जान हू जाओ। सीधा गया वो डॉक्टर घरे। हवे। घरे जान डॉक्टर साहब पूछ्यो, अरे गुमना जी कीकर? हाँ। वो आदमी कठे? हाँ। गुमने जी जान कह्यो, वो आदमी तो घरे है। हाँ, हाँ। पर वो मैं लेवणे उणने को जाऊँ। हाँ, तो थे आप जाओ जो रुपया पुगान आओ रा। हाँ, हाँ। वो म्हारे लाणो हो, मैं लायो, हाँ। एन थारे लड़के रे जहर है जको सूस्यो, एन वो ठीक हो गयो। हाँ, जिंदगी बदल। अब रुपया देणा वे, पांच 25 शाबाश देणा वे, थे आलो भेळा, गांव रा मिनखों ने हेंगों ने लो भेळा। हाँ, हाँ। पण वेजी देखियो रे, गुमनो जी यूं इतनी तोण में आन बात क्यों करी? हवे। वेजी हमें जो गुमने जी ने कहे, गुमने जी थे री क्यों बळो? हाँ। के री री बात को है नी। हाँ। इनाम देणो है तो गांव रे हमें दो जको गांव रा ही देख एक डॉक्टर साहब इनाम दियो। हवे। हालो थे भेळा। हाँ। डॉक्टर देखियो आई बात हासी है। हाँ। अब इनाम दो तो गांव ने बतान दो कन। हवे। अब खोटो काम करे जणो तो लुकान करे। हाँ। एन हकरो काम करे जणो, हाँ, गांव ने बतान करे। बतान करे। वेजी री बात ये लगा दी गुमने जी। और है जको रवाना कर दिया। रवाना कर दिया, हाथों हाथ रुपया लिया 10,000। हवे। एन गांव रा 20-25 मिनख एन गुमनो जी भेळा भेळा। हवे। दे उण रातों रात उण। हाँ। उणे जो बूढ़े आदमी रे घरे। अरे। घरे जान दरवाजो बजायो, घूमने जी हेलो कियो, बाजी बारे आणो पड़ी। कहो, मैं रात रा बैठो हुईजे कोनी। अरे। के थे बैठा नी हो तो रात भर मैं अठे बैठा रहो। हाँ, हाँ। जाऊं कोनी। पण थूं मिले बिना जाऊं कोनी। अरे। वेद जी रे घराली स्त्री बैठी हुई, वो दरवाजो खोल्यो। हाँ। दरवाजो खोल्यो, उण समय में दो जणा बारे आया, घूमने जी कहते, बारे आओ, बारे। वेद जी आया। और वेद जी आया उण समय में उणे जको नजरों नीची झुका दी, इण आदमी रो मुंडो देखणे पण कहूं। हाँ। वेद जी कहो कि मैं थाने 10,000 रुपया दूं है इनाम रा। हवे। वेद जी एक ही आखर कहो, मारे सहीजे कोनी रुपया, मने बतावणा कोनी। मारे रुपया घणा ही देखोड़ा है। हवे। और रुपयों ने कऊं करूं रे? जको रुपयो होमणे आलो हो, जके ने थे होम लियो। हाँ। हाँ, हाँ, हाँ। वेद जी ने बात समझ में नी आई। चलो घूमने जी कहो कि बात मैं कहूं थाने गांव वालों ने हेंगो नी। हाँ, हुणाऊं। मूं हुणाऊं थाने बात। हवे। आज हूं 7 साल पहला और एक लड़को हो। हवे। गांव रा हेंगो ने ठा हो। गांव रा हेंग कहता कि वेद जी कने गया कोनी। और थे हेंग गांव रा बातों करता, इण लड़को वो खत्म होयो जणो के वेद जी कने गया होता तो लड़को बच जातो। वो आदमी तो भोळो है। अरे गांव रा मिनखों ने जिंदगी दे सके तो आपरे घरे लड़के वास्ते वो नी दौड़ियो वेला। हाँ। ओ वेद जी कने गयो, कोई कमी नी राखी। पर इणे वास्ते वेद जी उण दिन जीवता हा कोनी, गया परा। गांव रे मिनखों कहो, रे गुमना जी कई बात करो, बात हाची करूं। हाँ। वेद जी कने 1 मिनट कोनी, 5 बजे वो आदमी पग ठेड़तो ठेड़तो उठे पूगो। पैदल। और इण आदमी 1 मिनट ठहर परो, लड़के रे वास्ते 1 मिनट नी दे सक्यो। हाँ। आंखों में ऊंघ पड़े, आ लड़को बीमार हो। हाँ भाई। बार बार प्रार्थना करी, हाँ। कहो भाई आज इलाज नी करो, दवाई गोली दो जो काले मैं पासो आऊं। हवे। और डॉक्टर साहब दवाई गोली को दीनी कोनी, अने लड़को उण जगह खत्म होयो। हाँ। आदमी ऊंचान घर लेन आयो, थे हेंग गांव रा कहता, थारे में हूं ही भेळो। हवे। कि भाई वो उण कने गयो तो ठीक हो जातो। हाँ। जावण में कमी नी राखी, हाँ। पण डॉक्टर साहब दवाई करी नी, दवाई नी करी जणो इण लड़को गयो। और डॉक्टर साहब रे लड़को हाप खादो, हाँ। आधी रात रो आदमी मैं एक हेलो करते ही हाल गयो अने ठीक कर दियो। हाँ। बोले इण में गलती करनी है, थे हेंग गांव रा वेद ने जो इतो बड़ो मान सम्मान देवो। हाँ, हाँ। वेद जी आ बात हुणी, वेद जी रे तो पगों तले जमीन खिसक गई। हाँ। के अरे मारे इतनी बड़ी भूल होगी। हाँ, हाँ। कहे मैं हेंग कूड़ बोलो। हाँ। वो आदमी आयो कि नी आयो? वेद जी कहो आदमी तो आयो। तो इण लड़को खत्म हो गयो। हाँ, अरे बेटे रे बाप उण जगह खत्म होयो। हाँ। पर थे जको हमें कुछ। वेद जी रे जाप जणो आंखें अंधारी आई। हवे। ज्ञान होयो पण थोड़ो मोड़ो होयो। मोड़ो होयो। टेम लागी। अबे जको उण बूढ़े आदमी रा पग झाल और उण वेद जी कहो, ओ लड़को जीवतो होयो जको मारो नी है, ओ लड़को आप। हाँ। थे मारा माँ बाप हो। हवे। और थोरी सेवा मैं करूं। हाँ। और गलती हुई जकी मैं तो मुंह में पूगूं नी। हवे, पर जिंदगी में एड़ी भूल कदे नी करूं। मारे घरे आधी रात रे मने हेलो कर दियो, तो मैं उणे वास्ते बैठो हो जाऊं, पर मारी भूल होगी, गांव रा हेंग माफ करो। हाँ। अब घुमनो जी पूरा गांव रे हाथे आ, हगड़ी है जको फटकार लगाई, क्यों पहला तो ठा हो कोनी गांव में। हवे, हाँ, हगड़ी फटकार लगाई, हाँ। एन उणे जको धर्म रो बेटो होयो, हाँ, हाँ। वो वेद, हवे। धर्म रो बेटो और माँ बाप करन अपनाया। हवे। एन उण तो ही माँ बाप कहो कि मने जको भगवान नी दियो, थे माडी क्यों बणो? वेद कहो कि मने जको मारे माइत नी बणिया थे, तो हूँ मरूं कटी, हवे। खाडा बूरूं। भाई, कटी। हाँ, उण दिन थे कहो, पण थे तो भारी खमान, मैं जको मारी कने बुद्धि नी है, हूँ तो खाडे में पड़ूं। हाँ, जणो है जको बने जको उण वेद ने बैठो कियो, हवे। एन वेद है जको उण धर्म रा माँ बाप बणाया, हवे। जिंदगी भर सेवा करी, हाँ। एन आए जको गुण रो अवगुण करे जके रो ओ बात है। हाँ, यानी वेद जी उण हाथे जको सही व्यवहार नी कीनो, हाँ। एन उण आप जणो आपरी, उण आदमी, बूढ़े आदमी आपरे घराली स्त्री रे कहणे उठ न गया जको उण वेद रे लड़के ने जीवतो कियो, बैठो कियो। देखो, कणी कणी हकरो ओहदो प्राप्त होड़ो, कण कणी पद है, कण कणी कोई हकरी कला है, और होमले रे कोई चीज री जरूरत है। होमले रे आप जाणो, आप अगर जाणे उणे गुण होतो वे, तो आप ना नी देणो, जाणो जरूर, एन उण मिनख रो कोई भलो करणो। सही बात है। सही बात है। और एक बोडियो री कहावत है, एक धकलो तो बाडी माथे को मूते नी। हाँ। अरे धकले रे कोम ही नी आ सको तो संसार रे मो आ नी कम करो। हाँ। जके में आप तो डॉक्टर हो, आप रे कने तो हर प्रकार हूँ हर सुविधा है, हाँ। तो कोई मिनख रो भलो करो। भलो करो, बुरो मत करो। तो आ गुण और अवगुण नी बात ही। और अपने भाई चरण जेड़ी जोणी जेड़ी हुणा दी। ना, बहुत बढ़िया हुणाई साहब। और दोस्तों, ओई निवेदन है, आपने केड़ी लागी, आप कमेंट करने जरूर बता दीजो। और बात कहवतो कहवतो एक बार तो ये मन रे मुँह यो भरीज गयो, क्योंकि बात ही इन प्रकार री ही। आप सबने हरिओम, जय।